छत्तीसगढ़ में सबसे कम बेरोजगारी। हैं? का कहे, छत्तीसगढ़ में सबसे कम बेरोजगारी? अबे बच्चू, उठ रे, उठ रे, देख तो काय न्यूज आए हे टीवी मा। अबे साले उठ ना, ए दे देख तो टीवी मा काय काय न्यूज बतात हे। का होगे बे साले, सुतन नी देथस? दोती, टीवी ला तो देख, काय न्यूज चलत हे। हवा, काय न्यूज चलत हे, बता जल्दी, त मैं फिर सुतिया। त सुन आज के ताजा खबर। छत्तीसगढ़ में सबसे कम बेरोजगारी है। रोजगार देने के मामले में हमारा छत्तीसगढ़ नंबर 1 पे है रोजगार देने में, यानी यहां पर बेरोजगारी सबसे निचले स्तर पर है। अगर बेरोजगारी दर की बात करें तो 0.1 फीसदी, यानी 0.1 फीसदी बेरोजगारी दर है अपने छत्तीसगढ़ में। देश में अगर बात करें तो 6.43 फीसदी बेरोजगारी का आंकड़ा है, लेकिन अपने छत्तीसगढ़ में यह आंकड़ा बहुत कम है, 0.1 है बेरोजगारी दर। तो नो डाउट ये गुड न्यूज है। पूरे देश में छत्तीसगढ़ रोजगार देने के मामले में सबसे अव्वल है। मोर झांट हे। बा, गारी मत दे। काय करा बे बच्चू, नई बका कथा तभो ले मन बकवाथे। साले मीडिया वाला मन गलत गलत न्यूज ला बताथे। कइसे गा न्यूज वाला, तोर चप्पल में महाजन जूता मा। अभी एती चपरासी के पोस्ट खुले रिहिस तेमा 2.5 लाख छत्तीसगढ़िया मन फार्म डाले रिहिसे। ओमन कहाँ के, मंगल ग्रह के का? झन ओमन ला गिने मा भुला गे हस। अउ तोर न्यूज के हिसाब से छत्तीसगढ़ में बेरोजगारी दर 0.1 परसेंट हे। मतलब छत्तीसगढ़ में बेरोजगार हमी मन बस दुए झन बचे हन। तहाँ बाकी सब कोई नौकरी करत हे। भले ही गोबर बिनना रोजगार हे, लेकिन जेमन घर में खाली बैठे हे, तेमन तो बेरोजगार हे ना। लागत हे घर में खाली बैठना भी अब सरकार के नजर में रोजगार हे। तोर सही कहान म तो अकेला छत्तीसगढ़ हा इंग्लैंड, ब्रिटेन अउ अमेरिका ले भी आगे निकल जाही। अउ तहाँ आगे जाके छत्तीसगढ़ हा खुद एक ठा देश बन जाही। तोर कहे के हिसाब म तो मैं कलेक्टर बन गे हंव, अउ मोर बाबू बन गे डिप्टी कलेक्टर, अउ मोर दाई बन गे स्कूल के प्रिंसिपल, अउ मोर छोटे भाई बारूद ला आजे जबरदस्ती राज्य सरकार के आदमी मन धर के लेगे, अब जबरदस्ती ओला पटवारी बनाही, अउ मोर बहनी बन गे हे सरकारी हॉस्पिटल के डॉक्टर। तोर कहते अनुसार तो अइसे लगत हे तैं ह हमी मन ला सुनावत हस। मोर ममा अउ चाचा के बेटा अउ मैं, बस हमी मन बस बेरोजगार हन। त हमीच मन ला अउ तीन झन ला काबर छोड़े हा? हमू मन ला रोजगार दिला देवा, त छत्तीसगढ़ म पूरा 100 परसेंट बेरोजगारी खतम। ओकरे बाद ओ दिन फूफा ह मोर करा फोन लगाए रिहिसे। ओहा खेत जावत रिहिस नींदे, त जबरदस्ती राज्य सरकार के आदमी मन उठा के ओला ले गे रिहिसे। अउ ओकर ऊपर बहुत ही ज्यादा टॉर्चर करे गिस। अउ बेचारा मोर फूफा ला जबरदस्ती हमर जिला के कलेक्टर बना दिस। अउ नई बना कलेक्टर कहिस, त ओला उम्र कैद के सजा सुनाबो कहत रिहिसे। ए, तैं तो ओतके ला कहत हस। मुन्ना ममा ला जबरदस्ती बैंक के मैनेजर बना दे, तेला जानत हस कि नहीं? हाँ हो, जानत हंव। अउ सुनती म आहे, ओ पारा के टूरा मन बतात रहिसे, डोमरा खान के राजश्री दुकान ला सरकारी संस्था घोषित कर दिए गे हे। हैं? उसना म तो अब ओकर राजश्री नई बेचाही तभो ओला पैसा मिलही। त संगवारी हो, आप मन ला तो पता हे कि छत्तीसगढ़ म कतका बेरोजगारी हे तेला। अउ ये बेरोजगारी ह खाली छत्तीसगढ़ म नहीं, बल्कि पूरा भारत देश म हे। अउ बाकी न्यूज वाला मन ला हमन कायच कहे सकबो, ओमन के बारे म तो तुमन जानबेच करत हा। बाकी वीडियो अगर सही लगिस होही त लाइक कर दिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।